अगर आप भी चाहते हैं कि ऋषि यादव म्यूजिक का ऑडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। ऋषि यादव प्रेजेंट। ऐ खुदा तेरा खेल ही अजीब था, ऐ खुदा तेरा खेल ही अजीब था, कर दिया दूर मुझसे उसको जो मेरे दिल के करीब था, जो मेरे दिल के करीब था। www.sriyadav.com Presented by Anshubala Music. Music by Mohan Yadav। जेकरा के अपन मननी ऊ हो गइल बीराना, मोहब्बत के चक्कर में आ गइनी पागल खाना। पागल बानी कहेला लोग, पागल बानी कहेला लोग। जेकरा के अपन मननी ऊ हो गइल बीराना, मोहब्बत के चक्कर में आ गइनी पागल खाना। सहले गमई हमसे सहत नइखे, सहले गमई हमसे सहत नइखे। अब दिन हो कि रात कुछ बुझत नइखे, अब दिन हो कि रात कुछ बुझत नइखे। राकेश शंकरपुर बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। Music by Mohan Yadav। Presented by Anshubala Music। असर तहरा प्यार के हो गइल ज्यादा, हो गइल पागल जहिया तुरलू तुआदा। पागल बानी कहेला लोग, पागल बानी हो। असर तहरा प्यार के हो गइल ज्यादा, हो गइल पागल जहिया तुरलू तुआदा। हमरा बिना का तोहार दिल दुखत नइखे, हमरा बिना का तोहार दिल दुखत नइखे। अब दिन हो कि रात कुछ बुझत नइखे, अब दिन हो कि रात कुछ बुझत नइखे। राकेश शंकरपुर Music by Mohan Yadav। Presented by Anshubala Music। दूरग सभी देसिला ले यादव बहनी बुरा हाल में, गरबा में सिकड़ डाली बनवानी देवाल में। पागल बानी कहेला लोग, पागल बानी कहेला लोग। दूरग सभी देसिला ले यादव बहनी बुरा हाल में, गरबा में सिकड़ डाली बनवानी देवाल में। बाबे ऐसन हालात जियल जात नइखे, बाबे ऐसन हालात जियल जात नइखे। अब दिन हो कि रात कुछ बुझत नइखे, अब दिन हो कि रात कुछ बुझत नइखे। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव।